कि जीतू हे, शालिनी हे, दोनों झन के एक संग प्रोग्राम में, का बोलथे, अब्बड़ अकन गाना आवत हे, त दोनों झन ला आपस में प्यार हो गे होही का, मया हो गे होही का, या कई कई बार तो अफवाह घलो उड़ जथे कि दोनों झन के बिहाव घलो हो गे का। अब जीतू ह तो अपन गाँव जाथे त कथे बहुरिया आहे कह देथे कई बार। हाँ, ये असली बात का है, तेला मोला आज बताओ, फोर के बताओ भाई। तो मिल के एक ठन जोरदार तुमन फैसला ले हवो, अउ ओला मैं ह बता दूं? हाँ। हाँ, बता दो। पक्का बता दूं? बिल्कुल स्वागत है। फिर सुन के नतनी ले नहीं हे, त मैं नहीं ले हे बोलथंव। अउ ये रहिथे त ले डरे हंव घर में ही, ऐसे करके बोलथे। हाँ, हमन सेट में बहुत ज्यादा झगड़ा हो जाथे, या मोर कुछ बात एला लग जाथे, या एकर बात मोला लग जाथे, तो हमन ना, तो तुम हो जाथन, अच्छा झगड़ा हो जाथन एकदम। बात भी नहीं करन कभी कभी दोनों जन एक दो दिन तक, ओकर बाद फिर एक चीज और है कि फैसला कुछ भी लेना है हमन, हाँ। कोई बड़े फैसला लेना है तो जरूर एक दूसरे ला हमन बात करथन, या फिर हमर दोनों के कोई मैटर नहीं, कोई दूसरा वाला भी मैटर है तो मैं जरूर एक बार जीतू ला फोन लगा के पूछूं कि ऐसे ऐसे बात है, जीतू एक बार बताना है। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, लगातार आप मन हमर कार्यक्रम ला देखत हावो, हमर जय जोहार के हर शो ल देखत हावो, आप मन ला हमर कोति ले बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आज के हमर कार्यक्रम म हमर बीच आए हवे, अभी आप मन सुने होहू सुपर डुपर ले ऊपर हिट गाना मोर बर ले देना राजा सोन के नथनी। अइसन गीत के अभिनेता अउ अभिनेत्री जीतू साहू दुलरवा अउ शालिनी विश्वकर्मा हमर बीच में आए हावे, तो आप दोनों के हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। अउ दोनों जन के बीच में मैं बैठ गे हावों, काबर कि भाई दोनों जन तो संग संग काम करत रथे, तो बीच में मैं बैठ गे हावों, काबर कि एती एकर सन गोठियाहूँ, एती एकर सन गोठियाहूँ। तो मोला ये बताओ कि सोन के नथनी के पहले भी बहुत कन गाना करे रहे हो, अभी भी बहुत कन गाना करत हो, तो सोन के नथनी गाना करे के बाद में जो लोकप्रियता बढ़िस जीतू के अउ शालिनी के, का अनुभव करत हो जीतू आप? अनुभव तो बहुत अच्छा है भैया। पहली महीना में एक दो ठन एल्बम करत रहे हूँ, और अभी 15 दिन में 15 ठन एल्बम कर रहे हूँ। क्या बात है। ऐसे लोकप्रियता है और गाना के भरपूर अच्छा रिस्पॉन्स आवत है, बड़ा मया दुलार मिलत है। जेती पाए लइका से लेके सियान तक मन ए गाना ल सुनत हवय। चिन्ह डरत सियान मन घलो, जेकर आँखी नहीं दिखे, कम दिखथे, तेनो मन चिन्ह डरथे, तहीं हरस का बाबू लाली लुगरा वाला, ऐसे गीत पूछथे होते अपन गोसाइन बर लेच कि नहीं लेच लाली लुगरा कहिके। तो ऐसे है। और ये गाना के बारे में बताना चाहूँ, एकर जो गीतकार है, डायरेक्टर है, चंदन सर जी है, और निर्माता हवय दिग्विजय भैया है, दिग्विजय वर्मा जी क्रिएटिव विजन के जो निर्माता है, और एला डीओपी कैमरा जो चलाए है तामेश भाई है, और मेकअप में चोवा दादा रहिस हे, और एकर जो गायन करे है वो ह डिमान सर हरे, डिमान जी, डिमान सेन, और कंचन जोशी जी है। ये तो पूरा हो गई डिटेल। तो आप मन के सोन के नथनी जोन गाना है, ओकर बाद में जब पब्लिक के बीच में जात हो, दाई बहिनी मन के बीच में जात हो, तो सोन के नथनी के लिए का कमेंट आथे? पूछथे, सोन के नथनी लेहे त नहीं लेहे, त मैं नहीं लेहे बोलथंव। अउ ये रहिथे त ले डरे हंव घर में ही, ऐसे करके बोलथे। अउ लाली लुगरा के बारे में भी पूछथे, त वहू नहीं लेहे बोलथंव। त बोलथे, ले डरे हन, लेकिन हमन घर ले बोल के आ रथन, ते ह नहीं ले कि बोलबे, मैं ले हूँ कि बोलहूँ, इसे कि बोल के आ रथन, इसे कि बोलथे वह। तो ये स्टोरी हवे, और सही मायने में सोन के नथनी नहीं लेवाए नहीं है, नहीं, और लाली लुगरा घलो नहीं लेवाए है। नहीं दे। त जीतू ला अब 15-15 ठन गाना मिलत हवे, तो गाना के पैसा करथे का? अब इच्छा जानी से। ओकर बर्थडे के इंतजार करत हूँ मैं। ओकर बर्थडे में गिफ्ट दूंगा। अच्छा शालिनी, हाँ सर। आपो के काम बहुत बढ़ गए होही सोन के नथनी के बाद। वैसे बहुत कन काम करे हो, ऐसे नहीं कि एक सोन के नथनी आपके पहचान है, एकर ले पहले भी आप ढेरों एल्बम में काम करे हो। तो सोन के नथनी के बाद में मैं सुने हूँ बहुत ज्यादा काम बढ़ गया हवे। हाँ सर, ये बात तो सही है। और पैसा घलो बढ़ गया। पैसा भी बढ़े है सर। तब एकर बर तो, एकर ले अपेक्षा करस सोन के नथनी के, तो अपन कमे मिला का लेके देबे? बिल्कुल, पहली सोन के नथनी वो साड़ी मिल जाही, ओकर बाद महूँ कुछ लेके दे दूँ सर। अच्छा, जब लंबा समय तक कोनो प्रोजेक्ट में कोनो आर्टिस्ट काम करथे, फिर पब्लिकली चर्चा हो शुरू हो जाथे कि जीतू हे, शालिनी हे, दोनों जन के एक संग प्रोग्राम में, का बोलथे, अब्बड़ अकन गाना आवत हे, त दोनों जन ला आपस में प्यार हो गए होही का, मया हो गए होही का, या कई कई बार तो अफवाह घलो उड़ जथे कि दोनों झन के बिहाव घलो हो गे का। अब जीतू ह तो अपन गांव जाथे त कथे बहुरिया आहे कह देथे कई बार। हाँ, ये बात। असली बात का हे तेला मोला आज बताओ, फोर के बताओ भाई। हाँ, तो मैं बताता हूँ। बात तो सही है कि एकर गांव में शूटिंग में गे रहूँ मैं, टेमरी गांव है, तो वहाँ बोले मोला बहू हरे करके, एकर घर भतीजी मन एकर चाची ऐसे करके बोले, तो हमन चमकान, महू भड़के, नो है ऐसे करके। तो ये बात तो सही है। और पब्लिक मन भी बहुत झन ऐसे बोलथे कि दोनों के शादी हो गए है ऐसे करके, तो ऐसे कुछ नहीं है। मैं आप मन ला बताना चाहूँ, हमर मन के शुरू से बॉन्डिंग है, मतलब इंडस्ट्री में मैं कदम नहीं रखे रहे हूँ तब से जीतू जानत हूँ, और पहली भी वही दोस्ती रहिस हे, आज भी यही दोस्ती है, और ऐसे कुछ नहीं है। अच्छा, कई बार लड़ाई झगड़ा घलो हो जाता हो इसी सीन में? हाँ, हाँ, हमन सेट में बहुत ज्यादा झगड़ा हो जाता है, या मोर कुछ बात एला लग जाथे या एकर बात मोला लग जाथे, तो हमन ना, तू तू मैं मैं हो जाथन, अच्छा झगड़ा हो जाथन एकदम। बात भी नहीं करन कभी कभी दोनों जन एक दो दिन तक, ओकर बाद फिर मैं ही फोन लगा लेता हूँ या वही फोन लगा लेथे, तो ऐसे बात हो जाथे। हाँ। जैसे काली के तारीख में दोनों जन के अलग-अलग बिहाव हो गए, हाँ। तब कैसे करू, तेला बताओ। बिहाव होही तो वो अपन पति संग में रही और मैं अपन पत्नी संग में रहूँ, और लेकिन दोस्ती बरकरार रही। जैसे अभी दोस्ती हवे, अच्छा, हमर दोनों एकदम जिगरी वाला दोस्ती है, मतलब उठना बैठना, रहना खाना पीना सब एक संगरा हो जाथे हमर मन के। यहाँ तक हमन एक दूसर के जूठा ल घलो खा लेथन, अतका अच्छा दोस्ती हवे। और एक चीज और है कि फैसला कुछ भी लेना है हमन ला, हाँ। कोई बड़े फैसला लेना है तो जरूर एक दूसरे ला हमन ह बात करथन, या फिर हमर दोनों के कोई मैटर नहीं, कोई दूसरा वाला भी मैटर है तो मैं जरूर एक बार जीतू ला फोन लगा के पूछूं कि ऐसे ऐसे बात है जीतू, एक बार बताना ऐसे करके, या फिर वो ये चीज है अभी भी हमन के बीच में। बहुत बढ़िया मित्रता है, बहुत बढ़िया दोस्ती है, और कला जगत में तो दुनिया भर के अफवाह होत रथे। हाँ। तो आज ये पूरा अफवाह के तुमन खंडन करत हो मोर क्या, मोर चैनल में। तो ये सब गोठ बात होत रथे कलाकार मन के जीवन में, और एमा नवा नवा कहानी घलो गढ़त रथे, गढ़ात रथे। रही बात मिल के कोई फैसला ले के, तो मिल के एक ठन जोरदार तुमन फैसला ले हवो, अउ ओला मैं ह बता दूं? हाँ। हाँ, बता दो। पक्का बता दूं? बिल्कुल, स्वागत है। ते मन संगवारी हो, दोनों जन मिल के एक ठो फैसला ले हे कि दोनों जन मिल के एक ठन YouTube channel खोलबो करके। आप मन का सोचे हो? तो दोनों जन मिल के एक ठन YouTube channel बनाए के फैसला ले हवे, और धीरे धीरे, धीरे धीरे ओकर YouTube channel के सब्सक्राइबर भी बढ़त हे। YouTube channel बनाए के उद्देश्य का है? उद्देश्य ये है सर कि पेयर में तो हमन काम करत हन, और सबसे अच्छी बात ये है कि पब्लिक, अगर मैं एकर अलावा कोई दूसरा हीरो के साथ काम करत हूँ, चाहे कोई भी रहे, कितनो भी फेमस स्टार रहे, तो मैं एक ना एक कमेंट रहिथे कि तोर जोड़ी जीतू दुलरवा के साथ अच्छा लगथे। अब एकरो में जस्ट अपोजिट, एकरो में वैसने होथे। तो हमन प्लान करेन कि अब दूसरा चैनल में तो करतेच हन, खुद से भी हमन खुद अपन मेहनत करन, अपनो एक चैनल क्रिएट करन, और पब्लिक मन तो प्यार देतेच हे, तो हमर चैनल में काबर प्यार नहीं दिही? बिल्कुल दिही, बस। और बिल्कुल प्यार मिलही, मया मिलही। अपन चैनल में का तुमन ह, अपन चैनल में दोनों जन ठेका ले लेवो कि दोनों ही मतलब काम करबो, गाना में करे ला हो, कोई काम नहीं करे? वो चैनल के नाम है सरगम सीजी म्यूजिक। तो ओला हमन दोनों जन ऐसे सोचेन कि ओला बड़े कंपनी बनाना है। तो बड़े कंपनी बनाना है तो हमन दोनों जन बस नहीं कर सकन ओला। तो जैसे हमर दोस्ती यारी में जतका हवय, वो बाहर के आर्टिस्ट है, जतका हमर संग में जुड़े हवय, हमर वीडियो तो ओमा आबेच करी, लेकिन हमर संग में जेन मन जुड़े हवय, तिकरो मन के ओमा वीडियो डालबो हमन ह। तो ऐसे करके सोच के ओला बिल्कुल एक निष्पक्ष चैनल बनाना है, जेमा हर तरह के हाँ, गाना आही, और हर तरह के आर्टिस्ट मन आही। गाना के अलावा कुछ सीरियल भी? हाँ, कॉमेडी सीरियल आ सकथे, वेब सीरीज टाइप से कुछ बना सकथन, ओमा लघु फिल्म बना सकत हन, तो बिल्कुल आही। मतलब ये तरह के लंबा चौड़ा होमवर्क है। हाँ। अब पैसा वैसे वाला जमा करके रख दे। करत जात करत हन। काम मिलत जात काम मिलत है, करत हन। बस। अब चैनल आगे बढ़ावा। अभी वो दोनों जन करा कतका कन गाना हवे, कतका कन गाना सकला है, कतका कन गाना अभी शूट में जाना है? अभी तो लगभग पाँच छह ठन तो अभी हवे छे, ओकर बाद अउ आगे बढ़ जथे वो ह, तो गिनती तो नहीं हो सके, लेकिन गाना हमारे साथ बहुत सारे है। अब कब तक आही, इसने आगे आवत रही तो। शालिनी, कभी-कभी ऐसे आए कि कोनो प्रोड्यूसर ह काम लेके आए हवे और आप ये बोले हो कि मैं एके शर्त में आपके गाना में काम कर दूं कि वो जीतू रहा है? नहीं, ऐसे कभी नहीं होए। ऐसे करना चाहिए? ऐसे कभी नहीं होए, बस सजेस्ट करथों मैं, हाँ, काबर कि प्रोड्यूसर के भी अपन, काबर कि वो पैसा लगात हे, है ना, निर्माता है वो, हाँ, अपन हिसाब से, मतलब पहली तो लिरिक्स लिखवा है, ओकर बाद अपन हिसाब से सिंगर चयन करे, तो आर्टिस्ट भी अपन हिसाब से चयन करथे। तो बस अतना मैं पूछता हूँ कि हीरो कौन है, एक बार पूछता हूँ। और अगर जीतू दुलरवा है बोलथे तो वो अच्छा खुशी होथे कि चल पेयर बॉन्ड अच्छा है हम मन के, तो साथ में अच्छा काम करथे। बस अतना पूछता हूँ कि हीरो कौन है, और मने मन सोचत रहता हूँ कि जीतू दुलरवा है। नहीं, ऐसे नहीं। ऐसे नहीं है सर। तोर से अइसन कभू बात हुआ है जीतू? हाँ, मोर साथ ऐसे होथे कि भैया ये गाना ना सानली चिप्सकर में क्या अच्छा लगे। अब मोर साथ अभी ओकर चलत भी है, बहुत जन मन सुनत होही मोला तो बोलत होही कि जीतू इसने बोलथे कि, तो मैं एकर बारे में इसने बोलता हूँ कि गाना हमर दोनों जन के लायक है और अच्छा चले भैया, तो वही ले ले, ऐसे कह के देता हूँ। और कई ठन गाना रहिथे, नहीं भाई कि ओला नहीं ले सकते, एला लेबो, ऐसे करके, तो आप मन के मर्जी, ओकर बर छोड़ देता हूँ। बस सजेशन देथन हमन ह कि कई कई गाना ऐसे रहिथे ना कि हमन ला पता चल जाथे कि हमरेच पेयर अच्छा दिखही, तो एक बार अपन हिसाब से मतलब बोल देथन कि सर ये में ना जीतू अच्छा लगही करके बोलते हैं एक बात, लेकिन ज्यादा हमन ओकर मन के वर्क में दखल नहीं देवन। सोन के नथनी के गाना के जोन कुकरी है, वो फड़फड़ाइस त ओकर कुछ असर करिस कि नहीं करिस? हाँ ना सर, कुकरी के बलि है, सोन के नथनी हिट होए। अच्छा। कुकरी के बलि दे ना मन। नहीं तो जब जीतू ह कुकरी ल धर के जात रहिस हे, तो कुकरी ह जब ऐसे बाजू ल गुजरिस होही। हाँ, मैं तो सबसे पहले मैं ये बताना चाहूँ कि मैं वेजिटेरियन हूँ, कुछ खाओ नहीं, कुकरी, मछली, अंडा, तो ओला धरेच बर मैं तमाशा करे, नहीं धरो इसे ही। चल चल चंदन मास्टर, चल चल पकड़ लेगी, कुछ नहीं होगा। नहीं सर, मैं खाती नहीं हूँ, मैं नहीं छूऊंगी सर, ऐसे वाला। चल चल चल, अच्छा लगेगा, नया है, कॉन्सेप्ट नया है करके पकड़वाइस त पकड़े रहो, का करहूँ। और इस तरह फटफट फटफट करे हो, हमरा बड़ डर लगे, लेकिन का करबे, एक्सप्रेशन तो नहीं छूटना चाहिए, हिम्मत। खतरों के खिलाड़ी बन गए रहे थोड़ा से। अइसन अउ अइसने टाइप के चैलेंजिंग गाना अउ बहुत जगह मिले होही, जेमा कुछ चुनौती के सामना करे पड़े होही। हाँ सर, मिले तो। ऐसे कोई गाना संस्मरण में आवे? हाँ, मोला हे अभी करंट में ही कुछ दिन पहले मैं पिक्चर करे हूँ मया के दुश्मन, जेमे चंदन मास्टर रहिस हे, ओ गीस हे ना, फिर विलास दादा करिस हे कोरियोग्राफी। तो पहाड़ रहिस हे, पहाड़ के ऊपर पत्थर, पत्थर के ऊपर हमला खड़े होना रहिस हे। तो उतना टाइम में अपन पूरा इष्ट देवी देवता सब ला सुमिरन कर डले रहे हूँ कि आज तो मैं नहीं बाचा। मना करे बर भी डर लगे, विलास दादा रहिस हे, है ना, एक आध बार बोले हूँ कि दादा दिक्कत होगा, नहीं कर पाऊंगी ऐसे करके, लेकिन नहीं नहीं हो जाएगा, चलो करो। तो फिर ज्यादा बोलना सही नहीं रहा, सीनियर आर्टिस्ट रहिथे, है ना, अपन से बड़े सीनियर रहिथे, तो अपन मन ज्यादा नहीं बोल पान, तो हिम्मत करके करे हूँ, लेकिन फाइनली बाच के मैं नीचे उतर गए हूँ, ऐसे रहिस हे वो दिन। और जस्ट सेकंड डे अउ होइस हे वो काम, ओमे क्रेन ले गिरे रहे हूँ। क्रेन में खड़े कराए रहिस हे, तो फिर नीचे गिर गए हूँ सीधा मैं, मोर साथ में हीरो तको गिर गए चिका के। तो दो तीन केस ऐसे हो हे मोर साथ में। जीतू? अउ मोर साथ तो अभी ऐसे कुछ घटना मैं सुने हूँ कि कहूँ न कहूँ कुछ न कुछ कॉमेडी होते रहते करके। हाँ, बिल्कुल, हमन साथ में रहिथन तो कुछ न कुछ कॉमेडी होत रहिथे। तो एक बार अभी शूट करे बर गे रहेन, हमरे गाना हरे लगभग हमर चैनल के, तो शूट करे बर गे रहेन, नहीं, हमर चैनल के नो, कोई दूसरा चैनल के गाना है। तो पटरी में हमर इसने ब्लॉक बनावत रहेन दोनों दोनों। तो अब पटरी में गिट्टी बिछे रहिथे, तो गिट्टी में से चलत चलत आत रहेन, तो देख गिरबे मत कहेन, कहिथे छाल, और ये भड़ाक ले मोर ऊपर गिर के दोनों दोनों पीछे फिसल के गिर गए। तो वो ब्लॉग इंस्टाग्राम में मोर डले हवा, ना देख सकता। तो इससे छोटे मोटे घटना होते रहिथे। तो समिलिहा जोड़ी हे, आगू पिक्चर के घलो सपना होही दोनों झन के कि जीतू हुई हीरो रहे, शालिनी हीरोइन रहे, कैसन ढंग से मूवी चाहत हो? हमन एकदम ठेठ देहाती वाला स्टोरी चाहत हन सर, मतलब जैसे हमन गांव देहात के लइका हरन, है ना, छत्तीसगढ़िया भी बढ़िया बोलथन, तो हमन छत्तीसगढ़ी पिक्चर ही करना है और गांव के ही, जैसे मोर कैरेक्टर है वैसने में बनना चाहत हूँ, जीतू जैसे कैरेक्टर वैसे बनना चाहत हूँ। लोक कला अउ लोक संस्कृति, है ना, लोक परिधान के एक चिन्हारी बन के हवो दोनों झन। हाँ सर। और ज्यादातर लोकगीत वाला ही जो सिचुएशन हुआ थे, का बदले हुए गीत आही, आज के गीत आही, वेस्टर्न पैटर्न के गीत आही, गीत में अगर नवा नवा प्रयोग के गीत बनही, हाँ। तो वैसन गीत बर तैयार हस? हाँ, बिल्कुल सर। कर सकत? बिल्कुल तैयार। सिचुएशनल कोई सॉन्ग आ गया, तो पानी गिरत हे, टिप टिप बरसा पानी जैसे गाना आ गया। बिल्कुल, बिल्कुल। नया तो हमेशा करे के सोच हे मोर, और मैं बिल्कुल तैयार हूँ सर। काबर कि कभी-कभी का होथे कि एक कलाकार के जीवन में एक अलग टाइप के सिचुएशन आ जाथे, चाहे वो सिंगर रहे, राइटर रहे, एक्टर रहे, तो ओकर लिए तैयार हस कि अपन आप ले एक कहना चाहिए कि सीमा में ही बांध चुके हैं हम अपन कि इतना ही काम करबो, ऐसे ही काम करबो? नहीं, ऐसे कुछ नहीं है। ये चीज बर मोर फैमिली सपोर्ट करथे, तो बिल्कुल मैं तो रेडी हूँ ऐसे काम करे बर। आप रेडी हो? बिल्कुल, सब प्रकार के काम करे बर रेडी हन। एकदम भरत, मतलब मनमाने पानी गिरत रही, हाँ। पानी गिरत में शूटिंग कर, बरसात वाला गाना। हाँ, हाँ, बिल्कुल। एक ठो गाना मैं सुनाया बरसात वाला, हाँ, हाँ। है ना? वो टाइप के गाना अगर आ गए तो करे हन, करे। मैं तो कर चुकी हूँ, एटलीस्ट ऐसे गाना एक बार कर चुकी हूँ मैं, हाँ। बहुत ज्यादा बारिश होत रहिस, वो पड़थे चटाचट ना गाल ला वैसने वाला। हाँ। लेकिन हमर शूट नहीं रुकिस हे, सीधा स्टोरी चेंज हो गई। गाना कुछ अलग रहिस हे, लेकिन न बरसात वाला गाना बना के वो जोताए खेत में उतार दे रहिस हे, घुटना घुटना तक घुस गए रहे, लेकिन प्रॉपरली काम करे हन, तो मोला एक्सपीरियंस है वो चीज के, तो बिल्कुल करना चाहूंगी। आगे चल के अउ का समिलहा सपना देखत हो? आगे चल के तो हमन दोनों जन तो मूवी करबो, सोच के रखे हन कि कहीं हमन ला तो करना चाहिए दोनों जन की मूवी, वो एक अच्छा स्टोरी के साथ करना है। तो वो एल्बम तो करते हमन, ओकर साथ साथ चैनल खोले हन, तो वो अच्छा बड़े चैनल बनाना है, कंपनी बनाना है, ऐसे करके अभी इतना सोच के रखे हन। हमर संगवारी मन ला का कहिबे? संगवारी मन ला मैं यही बोलूँ कि हमर दोनों जोड़ी ला इतना दिन से आप मन मया दुलार देत रहे हो अउ देवत हो अभी भी, तो दूसरा चैनल ला देत हो, वैसने हमर खुद के चैनल सरगम सीजी म्यूजिक ला भी मया दुलार दो, सपोर्ट करो। अभी हमर नवा गाना आने वाला है, जेकर पोस्टर तो शेयर कर चुके हन बीच बीच में, इंस्टाग्राम मन में, व्हाट्सएप मन के जरिए आप मन ला अपडेट करत रहिथन। तो बहुत जल्दी हमर दोनों कोई के गाना अवैया भी है, तो हमर सरगम सीजी म्यूजिक ला सब्सक्राइब करहू। आपे मन के भरोसा हमन ह चैनल ला बिल्कुल खोले हन, त मया दुलार बनाए रखू, इतना बोलना चाहूंगी। आप का कहिबे जीतू भाई? चैनल के बारे में बोलना है। तो सरगम सीजी म्यूजिक हरे हमर चैनल दोनों झन के, जैसे हमर सोन के नतनी ल मया देहा, अउ ओकर बाद अउ बड़ अकन हमर गाना आइस, उहू मन ला भरपूर मया देवत हव नवा नवा चैनल मन में, वैसने हमरो नवा चैनल, तो आप मन के आशीर्वाद चाहिए, बिल्कुल मया बनाए रखू, अउ भरपूर आशीर्वाद दो। त जीतू दुलरवा अउ शालिनी विश्वकर्मा जी, आप दोनों हमर कार्यक्रम में आए अउ जोरदरहा गोठ बात करे, अपन संस्मरण बांटे अउ जोन पब्लिक में चर्चा होवत हे दोनों झन के बारे में, वो चीज ला आप मन ह खुल के अपन बात ला रखे हावो। तो संगवारी हो, दोनों झन के कलाकारी तक ही जोड़ी हावे। दोनों झन चूंकि कलाकार हे, एकरे सेती एक दूसर ले मया करथे, बाकी अइसन कोनो बात नहीं है, जेन अफवाह होवत हे, तो वो अफवाह होवय चाहे मत होवय, हमला गोठ बात करके बड़ा बढ़िया लागिस। आप दोनों हमर कार्यक्रम में आए, आप दोनों ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार हे, जय जोहार। अउ संगवारी, वैसने हमर कार्यक्रम ला देखत रहो, अवैया कार्यक्रम देखे बर हमर जय जोहार संग हमेशा जुड़े रहो। देवव बिदा आप जम्मो संगवारी मन ला, चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।